ए बाबा हाँ, देखी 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 आई ये हो। देखी देखी के आई आई बैठी का भइल बा बैठे। बड़ा दिक्कत में बानी। का दिक्कत में बानी का दिक्कत बा बताई। काले गवाना भके आई था। अच्छा बड़ा ऐसा परेशानी तो हम देखले ना रही। का हो जाता हो गइल बहिन करा खा खावन तो मुंह बवा जात बा। ओ हाथी तो मुंह बवा जाता चला। वो हिलका रोगी सन देखन हिलका बीमारी हो। हिलका बीमारी बहुत अब ठीक कइले बानी वे ठीक कर मार के हाथ टूट देलो सा। लेकिन ठीक ना भइल। ठीक कर दे। बोलो का बात बा। सुततिया तो आंख मुदा जात। तू तो देखा के पूजा जाता। बहुत बढ़िया रूम है बाबा। हम देख लेनी बहुत दिन हके नहीं खेला। लगाइए कर व्यवस्था लगाइए कर व्यवस्था लगाइए व्यवस्था लगा दे। लगाइए आँख मुदा जाता तो बड़ा करा बड़ बीमारी बा। बहुत बड़ चला तनी लेके आओ लेके आओ तो तनी हंसी रोई मत रोई रत न सब ठीक हो जाए सब ठीक हो न रोई सब ठीक हो जाए। बाबा आई निमन निमन जना के ठीक कर देले बाबा निमन निमन जना के ठीक कर देले ऐसा ऐसा के तो रोई मत बैठे मुत रोई मत लगाई कर व्यवस्था लगाई अरे आगे आगे ना डर लगे मत आई नाम के भाई जानू रोई मत ज्यादा वीडियो बना के करे चल काटा दे ठीक बाड़ू कहां करे चला रुक कसर भी साफ हो जाता है अभी। ओम कर करते ओ सरारा के रे नागनी हम बोल। दिया बाबा साफ हम मेरा गांव कहनी कहा बोल हम मेरा गांव कहनी काल बे बोल काल बे का करे जाई पड़े क्या करे गाना कैसे धर ले हो बोल जल्दी ओम तरर एकरा गांव के कहनी हम अच्छा फेकले भिरी दादा गनिया सब पकले बिया गनिया सब पकले बिया अब बाबा एकर पर बड़ा बीमारी बा कोनो नहर में करके डाइन को दले बिया टोली छोड़त रहे तो ओरे बड़ी कोनो फेंक देले बिया। अच्छा जा चिंता तब मत जाता। करे ठीक हो लगाई करा के लगाओ तनी बाप रे बाप बहुत बढ़िया दिया बहुत बढ़िया बिया बहुत बढ़िया दिया बहुत के मोइले बाड़े कगो के मुंह देले तू के जान ले बनी एकर खानदान विनाश करो अरे कोई से चोर हते तू हो आ डोली आइलू ए आ सुगना जी और गुरुजी मत रही ठीक कर दे तोरा का चाहिए बोल का आज ज्यादा की ना भागी बोल का आज चाहिए बाबा ही ना भागी आज ना भागी। काल व्यवस्था लगावल जाई काल व्यवस्था में पूछ हम नहीं के का दूगो मुरुगवा दूगो दरुइया दूगो लिपस्टिकवा दूगो चोलिया दूगो चलिया चाहिए हो बहुत व्यवस्था बहुत व्यवस्था बहुत मामला। हम रुदावा काट के हिंगर से दिन भ आ चोलिया मांगू रे आरोनिया जी चल ठीक बा ए तरफ ले जाई एबरा काम काली कर जब के देखत यहाँ काली देख पर ले। पूरा झलकी हम कह देता नहीं लेके आई बहुत बढ़िया हो जा हनी देखत न हई असनी तनी हां अगल बगल सुन ले। हां यही सही बाबा निमन निमन जना के सुधार ए नाती है तार हाथ कैसे टूटल बा हाथ बा हाथ तोरे नियम के सुधाई रहे तहरे नियन को हमरे ये मुका तनी जक्साना खेले लगनी हर खितम लेखा चल ठीक है कार चलावे चल छू